जोहार, मैं सूरज उरांव और रौरे मान दिखाती जोहार डुआर्स। आज हम उपस्थित है क्रांति ब्लॉक कर कैलाशपुर चा बागान में, जहाँ की हम इनके देखे के मिला जे आज कार्तिक उरांव जे है हमने कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर जो फाउंडर है सेकर आज जन्मतिथि है। तो यहाँ कर जो छोड़ा मन है, यहाँ कर छोड़ा मन जे है आज उकर जन्मतिथि कर पालन करल था। तो यहाँ कर जो छोड़ा मन है वो मन से दो एक बात जाने कर कोशिश करब, तो रौरे मन बनल रहा जोहार डुआर्स के साथ। जोहार डुआर्स के जो दर्शक बना है सबके मैं जय जोहार जाना चाहो ना। आज हमरे के आदिवासी समाज के बहुत बड़का विद्वान और पढ़ा लिखा में शिक्षा भी में भी बहुत आगे जे स्वर्गीय कार्तिक उरांव, जेके हम बाबा कार्तिक उरांव का नाम से जानी ना, उकर आज जन्म जयंती रहे। उके आज हमरे कैलाशपुर चाय बागान के चौपत्ती में हमरे के जे यहाँ अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद क्रांति ब्लॉक यूनिट के माध्यम से आज छोटे सुन उकर जन्म जयंती मनाली, दीप प्रज्वलित करके और फूल माला चढ़ाई के। तो आज जे कार्तिक उरांव जे हमरे के आदिवासी समाज के गर्व महसूस लगेला कि आज हमरे के आदिवासी समाज के जे देश आज़ाद होए के पहले और देश आज़ाद होए के बाद में आदिवासी समाज पूरा छितर बितर रहा है, बहुत ही गिरल अवस्था में रहा है। उमन के कैसे आगे लाल जाए, कैसे आगे बढ़ाल जाए और जमीन के लिए के भी आदिवासी के जमीन मन के छीनल जात रहे। से समय भी देखला आदिवासी के कैसे एकत्रित कराल जाए पूरा भारतवर्ष के और उमन के कैसे एक ठो डहार दिखाल जाए के उठो एक ठो एनजीओ जे बनालक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जे के पूरा भारतवर्ष में फैलल है। इकर माध्यम से आदिवासी समाज के जे भी है तभी दवा मांगू या सरकार से या प्रशासन से इकर से आदाय करल जाए लेवल जाएला। उठो हम इनके आदिवासी समाज के एक सूत्र में बांध के रखे। इतने ही मैं कह के मोर वक्तव्य अंत करो। तो मैं विनोद मुंडा, धन्यवाद। सबसे पहले तो सबके जय जोहार और जय आदिवासी। इस कैलाशपुर चाय बागान में क्रांति ब्लॉक का यूनिट द्वारा एक ठो मने कि बाबा कार्तिक उरांव का जन्म जयंती मनाल गेला और ओकर साथ ही मने के फूल फूल लगाए के और दिया जलाए के ओके सम्मान दल गेला। और हमें खुशी लागल कि माने कि हमारा आदिवासी समाज में ऐसे विद्वान भी रहे जे मन के चलते हमें कर पहचान मिलक। खाली कि हमें पूरा देश में माइनॉरिटी कर हिसाब से धराइला और उठो समाज के ऐसे संगठन समाज के ऐसे बनालक जैसे संगठन बनालक जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, तो ओकर जरिए ही आदिवासी मन के हम के चिन्ह के है, खास करके दुआर्स और तराई में। जे पहले माने कि इतना हमें क्या मान सम्मान है ही नहीं रहा, लेकिन ये परिषद कर द्वारा ही हमें के पहचान मिलक और हमें के गर्व महसूस हो के हम आदिवासी। मोर नाम है रामू राव, मैं क्रांति ब्लॉक कर ब्लॉक प्रेसिडेंट।